की जय, हर हर महादेव की जय। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय, मैया पार्वती की जय। एगो राजा एगो रानी हलन। गुरु भाई सब कहलक बैठल। ध्यान से सुना कहानी हवा। एगो राजा आ एगो रानी हलन। त राजा रानी जब राजा रानी हलन त रानी आ राजा हलन त दोनों शिव जी के पूजा पाठ ढोलक बात। शिव जी के पूजा पाठ कर रहलन। त जब पूजा पाठ कर रहलन ना त का कहलन ना कि अथी एगो पोखरा हलन। गाँवा के आगे पोखरा हलक त पोखरवा में निहा के आ पोखरवा भी शिव जी के मंदिर हलक। त शिव जी के मंदिर हलक त का कर रहलन कि निहा धोवा के शिव जी के पूजा पाठ करके आ फिर घरे दोनों चल आवलन। दोनों जब चल आवलन, राजा आ रानी जब चल आवलन त उनका शादी ब्याह के 12 साल हो गए हल, लेकिन एगो बाल बच्चा न हलन। त सब कोई टोला महला के सब कोई ताना मार हलन कि हाय, राजा रानी कितना शिव जी के पुजारी है या पूजा पाठ भी कर रहा है, एगो उनका घर में संतान न है। यही तो जाना ही कि पुश्ती के एको गो ना आ चोरनी चटनी के 1050 गो। त राजा साहब के ना हलक त बेचारा खूब पूजा पाठ ऐसे महादेव कर हलन, लेकिन कोई के कोई केतनो बोला हलक, लेकिन कोई के उल्टा जवाब न दे हलन कि हाय, जे जहिया महादेव के लिखल होतै जही हमरा ही संतान के प्राप्ति होता। बेचारा राजा रानी वैसे ही कुछ दिन बीतते गेलक, बीतते गेलक। एगो सुंदर सा पूजा पाठ सुंदर खूब सुंदर कांड जे होबा ना है, खूब धूमधाम से महादेव के बोला, सारा भगवान के बुला के घर में अखंड करलन, फिर कथा उथा होवा है, शिव चर्चा करलन, सारा चीज है भगवान के जितना माने के कीर्तन होवा है, सारा चीज उ धूमधाम से करलन। त महादेव के कृपा से उनका रानी के गोद भर गेलक। गोद भर गेलक त सब कोई टोला मोहल्ला गांव जवार में हाहाकार मरले कि इतना माने राजा साहेब के धन दौलत हलै, कितना एगो संतान बिना उनका ही अथी हले अन्हार होल हलै, जे कितना उनका ही खुशी माहौल है। खूब भंडारा राजा साहब करलन, जितना गरीब दुखिया लग सबके खियलन, सबके खियलन। जब सबके उ खिया उआ लेलन सबके त धीरे धीरे रानी गर्भवती रह गेलन। जब गर्भवती रह गेलन त जैसे बीतते गेलक 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, 7 महीना, 8 महीना जब बीतलक त रानी के खूब पेट में दर्द उठलक। जब उठलक रानी के आठवें महीना रे? हाँ, 8 महीना में उठलक त रानी साहब खूब गिरत बजरत रहलन। त रात होते होते रानी के प्राण टूट गेलक। रानी जी रात होते होते जब रानी के प्राण टूट गेलक त रानी बेचारी तो मर गेला। गोद में तो एगो बच्चो भी हलक, त गोद में बच्चा हलक। जब रानी मर गेलन त राजा साहब फर फर के रोवे लगलन कि कितना मेहनत से बच्चा? बच्चों भी पेटे में है, लेकिन बच्चा जिंदा है और रानी जी मर गेलन हन। त कहलन ना राजा साहेब सांस दे लेते। अफार अफार के राजा साहब खूब रोवित हतन। जब रोवित हतन, कैसे माने कि एक तो हम बच्चा कितना अंदर से अंदरे। महादेव से मांगली हल, एक तो रानी भी चल गेलन, पेट में संतान हलक जेहू भी चल गेलन। तो बेचारा खूब रहलन। सब कोई धीरज बांधलक कि का करबा, जे इतना अथी हवा सिखलथी सब आओ का कि इतना दूसरा शादी कर ली है आओ का। तो राजा साहब कहले कि ना, हम दूसरा शादी, महादेव पर हमरा विश्वास है। का कहलन राजा साहब कि हमर रानी के जलैहा मत। कहलन कि रानी के जलैहा ना, जला देवा त कनी अंदरे बच्चा जिंदा होता त हमर एगो प्राण गेलक है, दूसरो प्राण चल जेता। जे रानी साहब के जहाँ हम पोखरा में निहा हली आ मंदिर भी पूजा पाठ करली, जे उहे रानी के हमरा गाड़ द। ता सब कोई कहल कि है जे हिंदू धर्म में तो सबके तो जलावल जा है। मुसलमान में गड़ा। हाँ, मुसलमान में गड़ा जे कि ना। त राजा साहब के ना कि गोड़ हाथ पड़ी थी बा जे हमरा हाथ जोड़, जे हमरा मन में आशंका है, मन में कुछ विचार आवित है कि बच्चा हमार जिंदे है। बेचारा उसी छटपटाते छटपटाते कहलन कि ना, हमारा गाड़ी दा। तो सब कोई जितना मिल के गांव जेवार वाला हलक जे सब का कहलक, गढ़ा खन के आ रानी के ओजे गाड़ देलन। जब गाड़ देलन तो ओजे कुछ दिन बीतलक, 1 महीना। जब 1 महीना बीतलक तो बचवा तो उमें जिंदे हलै। तो 1 महीना जब बीतलक ना ता का कैलन ना, 1 महीना जब बीतलक तो का कैलन कि अथी सब कोई राजा साहब कैसे निहाय जहलन, पोखरा में निहाय जहलन, वैसे रोज वैसे निहाय फिर जाए लगलन। और रोज का करन कि पोखरवा में निहा के और शिव जी के मंदिर के पूजा करन आ पूजा पाठ करके आ रानियों के जाके ओइजा पड़ी बैठ के 1 घंटा रो के रोज वैसे ही चल अथिन। खूब रो रो के चलन कि कैसे हमर दुनिया उजड़ गेल। बेचारा खूब रोवे, रोज वैसे करतन पूजा पाठ करतन। एक दिन का होले कि घर में नौकर चाकर कहूँ गेल होले, तो राजा सोचलन कि आज पूजा पाठ ना करही, जे आज हम ऐजे रही, जे हम ना निहाय धोआ। जे घर में नौकर चाकर अबे ना करलक हे, जे हम कैसे करी, जे हम चल जाम तो हमर नौकर चाकर ना अयलक हे, जे घर पर हमर ध्यान के देलक ना गेलन। तो पर्वत पहाड़ पर शंकर जी आ पार्वती बैठल, तो सब सोचलन कि चल ही पृथ्वी लोक पर, पृथ्वी लोक पर जे वो कहलन कि पृथ्वी लोक पर जे का कहलन ना कि चल ही पृथ्वी लोक पर, जे सबके हाल चाल ले ही, जे कैसन हमारे सब मनुष्य के हाल चाल है, जे चल ही। तो का कहलन कि दोनों शंकर जी आ पार्वती अलन, कहलन कि चल आओ, कहता कि चल। तो दोनों अलन तो का कहलन कि पोखरिए भी उतारलन, दोनों भेष धरलन जोगी के आ जोगिन के। महादेव अपन रूप में अथिन तो आधा आदमी तो डर के भाग जेबू, सांप बिछा ले लेथिन। तो का कहलन कि जोगी के भेष धर लेलन आ धर के आ वो जे पड़ी का कहलन कि उखनी दोनों फिर निहायलन आ का कहलन कि मंदिर में फिर वो जे पूजा पाठ उखनियो सब कलखिन शंकर जी पार्वती। आ का कहलन कि जहाँ अथिया रह ना है, जहाँ रानी जी गाड़ल हलथिन, वो जे पड़ी अखनी बैठ गेलन गौरा मैया शंकर जी बैठ गेलन। तब तारे तो बचवा जिंदा हले तो जन्म 9 महीना के बाद ले लेलकै, जन्म ले ले तो खूब बचवा के हाँ तड़ी से आवाज आवे, तस ना गढ़वा से गढ़लका से खूब आवाज आवे कि हाँ कि हाँ कि हाँ, माने कहाँ कहाँ हाँ कहाँ लिए से देख के हाँ के हाँ। त का कहले कि अथी अथी कहले ना गौरा के शंकर जी तक का तक देखिए ना कितना सुंदर बालक के आवाज रोए वाला के आवाज आ रहा है, जे कहूँ देखिए ना लगता है कि कुछ चिड़ै उड़ै तंग कर रहा है, चाहे कुत्ता उत्ता धैले है, ये खूब राजा वैजा नहीं था, वो नहीं था। त का कहलन कि अथी तब शंकर जी कहले कि है इतना भारी जंगल है, जंगलवा में के जब बालक अयतै, आ बालक अयतै त माता पिता साथ में रहते कि ना, ताकि ना हमरा बड़ी आवाज आ रहे। गाय नहीं है थोड़ा। हाँ। वह है कि ना ऐसो औरत जात ज्यादा सुन हथिन, ज्यादा सिर शिकायत आत्मा आत्मा इतना है ना शिकायतवा ज्यादा अब के जमाना में, पहले के जमाना में धर्म सुन है, अब के जमाना में शिकायत सुन है। शिकायत सुना है कि ना, भुरकिये में से देखा है कि कौची ससुया कही थे बेटवा से, कौची पुतोहिया कही थे ना, कही कि ना। तो का कहलन कि वैसे ही सुन गौरा मैया सुनी था। तो शंकर जी कहले शंकर जी जे ऐजा से कन्हू ना बढ़ा कि अगर कुछ बच्चा के हो जेते तो हमनी के पाप लिखतवा, काहे कि हमनी आवाज सुनी थी। कुत्ता भी लिखा हाँ खा जेते तो हमनी के तो पाप चढ़तवा ना, जे ऐजे रात भर रह जा, त जे रात भर रह जा। त का कहलन कि गौरा मैया शंकर जी जे रात भर रह गलन। त का कहलन कि ओने से राजा साहेब निहाय लगे तैयारी में हलथिन कि कल ना गेली है ताजो महादेव के पूजा पाठ ना करी। एक तो बेचारा दुख के मारल हथिन कि महादेव के पूजा पाठ करम त कानी हमरा और जिंदगी सवर जात। त का कहलन कि जाला तैयारी हलन आ एखनी गौरा मैया शंकर जी का कहलन ना कि लगा है कि शंकर जी से कहलन कि लगा है कि ऐजे गहिडवा से खताल है ना मटिया रखल है, लगा ऐजे से आवाज आवे थे। महादेव तो ऐसू जानी थे। हाँ त का कहलन कि खानवलन ना हो जा कोरलन ना त देखा था ना कि और रानी साहब के हड्डी गुड्डी थोड़ा निकलल है और बचवा है सुंदर सादम खूब मोटे तज्जे। जन्म ले ले और तारे खूब खेलाई थे। हाँ गुरबहन, भगवान के लीला है। त का के खूब सुंदर सा खिला रहा है। ता गौरा मैया का करन के खूब आचरा से खूब बचवा के खूब पोछलन पाछलन आ का करन के धूपा में बाबा भगवान महादेवे के न लीला बाबा पोखरा में निहायलन धोलन बचवा के आ का कलन के खूब आचरा तर झाँप के रख लेलन। त कहलन ना गौरा मैया कि आई शंकर जी जे अथी जे बचवा के तो जिंदा है या मैया मरल है, अगर दूध उध पिएला कहते तो कैसे पियहूँ? जब तक एकर माय के ना जिएबा जब तक हम ऐजा से हम पर्वत पहाड़ पर ना जेबो, जे माय के बिना जिएले। त का कलन के कमंडल से पानी उनी छिटलन ना त खूब उनकर रानी दम सुंदर देह हो गए सुंदर देह होके फिर आ गेलन ओजे पड़ी शरण में शरण में महादेव के। त आ गेलन शरण में त देखा थन कि गोद में गौरा बच्चा लेलन। त का करन के शंकर जी के और गौरा मैया के दोनों के गोड़ में रानी जी गिरलन आ राजवा ओने बेचारा चलल आवित हले। त चलल आवित हले त राजा साहब का करन कि आगे गेलन निहायलन धोवैलन। त का करलन कि चल ही मंदिरवा में पहले पूजा पाठ कर ले ही त हम जाके रानी जी के गोड़ लागबै। त जाके का करन के पूजा पाठ निहायलन धोवैलन फूल पत्ती जितना तोड़लन आ महादेव के सजैलन आ पूजा पाठ करके आ रानी जी भी जब गोड़ उड़ लाग गेलन त देखा कि खानल। त राजा साहब तो डरा गेलन कि लगा है कि एक तो असर हला कि बच्चा उच्चा जन्म देता तो कोई टोला मोहल्ला के चाहे कोई सुनत एने खेत खलिहान में आल हलक तो हमरा कहे तक त खान के निकालम। देखा कि लगा कि कुछो कुत्ता बिलाई चाहे जीव जंतु खोद खान के हमर रानियों के खा गेला का राजो के बेचारा आउ अफर अफर के रोवे लगलन कि अब हमर जे असरा हलक वो बेअसरा हो गेले। त का कैलन के ओ जे रोइत हलन त शंकर जी आ पार्वती दोनों का कैलन के रानी के आ बच्चा के लेके ओ जे पड़ी अयलन आ राजा साहब के देखलन। त रानी साहब तो न चिन्हलन, उ तो एक महीना अंदरे हलन तो उ कैसे चिन्हथिन अपना, लेकिन राजा साहब रानी के चिन्ह गेलन। त जाके महादेव के आउ उनका गौरी मैया के दोनों के शरण में वो गिरलन, कहलन कि हे महादेव हमर जैसे राजा रानी के बचा देला आ गोद में बच्चा है उहो बच गेलक, जैसे हमर राजा रानी के बचैला। त इहे कहल जा है कि महादेव पर विश्वास रखबा त मिट्टी में से भी बालक दे सकलथुन। जब बेचारी तो महादेव पर विश्वास राजा साहब रखलन कि हमर रानी के भी रानी भी जी गेलन। गौरी मैया कार्तिक के कौची से बनाए हैं, मटिए से न बनाए हैं गौरी मैया। अगर उनका असली बेटा है गणेश जी। आ लव लव सीता मैया के एगो बेटा हथिन आ एगो कुश हथिन जे कुश के हथिन, कुश माटी के बना दिए। मुनि जी हलथिन ना त कहूँ खेले चल गेथिन लव ना त मुनि जी सोचलन कि अगर सीता मैया देख लेथिन त कहथिन कि हमर बेटवा के केने, तो का कलन कि कुश से चटैया बनावल हलन त ओकरे बना देलन सुंदर सा प्राण उरान डाल देलन तो उहे लव कुश कहलथिन। त का कलन कि राजा रानी के का कलन कि राजा रानी के कहलन कि देखा जे सुंदर सा सुना ना प्रणाम गुरु भाई। प्रणाम सुंदर अथी देखा कितना सुंदर बालक हवा संतान हवा जे हाँ। फिर दोनों हंसत खेलत दोनों घर गेलन जे गौरा मैया शंकर जी कहलन कि बच्चा के नामकरण कर दिया सत्यम सत्यम हाँ सुंदरम। तो सत्यम नाम धर देलन। खूब राजा महल में गेलन रानी के लेके त जितना हलक इतना भीड़ उमड़ गेल कि चर्चा करवाएं। हाँ इतना भीड़ लगल कि राजा साहब के इतना माने कि जितना धन हलै लेकिन उतने वो पूजा पाठ में रमल हथिन। हमने कितना सिखैले कि इतना दिन में होलवा तो तू बियाह शादी कर लेला, लेकिन वो महादेव के कृपा में आज तक वो शादी बियाह न कैलन। हाँ विश्वास धीरज में धन है, धीरज धर्म त न धन रही तो। नागा बाबा बियाह ना करा। त का कलन कि वैसे ही सब कोई अलन आ वो सुंदर सा बालक देलक त फिर का कलन कि महादेव के पूजा पाठ फिर घर में करलन आ घर में जय जयकारी होवे लगलन। हर हर महादेव की जय, सच्चे दरबार की जय, राजा रानी की जय, सत्यम बाबू की जय। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। जय हो। आप का लेते नहीं हमरा।